नमस्कार दोस्तों, अब हम बानी वहीं रुआ दीघा पुल पर। देखिए आज के पटना के मौसम कैसन बा कि पूरा कुहारा ही छौले बा। जेने से देखी कुहारा ही छौले बा। अब पटना से अब हम चल दिले बानी। अब देखी जहाँ जाए वहाँ के हम लोकेशन रुआ सबके बताए, ताकि आज के जो मौसम बा बहुत खतरनाक भइल बा। बुझाता जे ठंडा के दिन बा, पूरा कुहासा घेरले बा। कबो कहीं कहीं ऐसन भी रहलक है कि बुझाते न रहलक कि जगह बा, रास्ते ना पता चलत रहलक। ताई दोस्तों देखी आज के दृश्य जो बा, देखी मौसम केना भइल बा, मौसम कितना खतरनाक बा। आज हम बानी दीघा पुल पर। देखिए दोस्तों, यही दीघा पुल है। दीघा पुल पर हम लोग हैं अभी। ये पुल, ये रास्ता आपका जाएगा ये सारी बसें चल रही है अभी। हम अभी मेन पुल पर हैं, हालांकि पुल से थोड़ा सा अलग है। और ये जगह देखिए, आज कोहरे का जो दिन है, ये सारी कुहासा है। अब भाई हम आ गई नी घरे। ये हमार मकई के खेत बा। अब हम पटना दीघा से होते हुए अब हम आ गई नी घरे अपना सुरक्षित ढंग से, ताकि घर परिवार के सब लोग के भी बात रहेला कि भाई कोई गइल बा रास्ता में तो सुरक्षित घर आ जाए। इससे सब घर परिवार लोग खुशहाल रहेला। जौना से कारण बा कि हम सुरक्षित घर आ गई नी, ताकि ये घड़ी तो रास्ता के बड़ी समस्या बा। आ जौना समस्या के कारण बा कि आदमी घर यदि आ गइल सुरक्षित रहुआ कहीं गइल बानी, तो घरे यदि सुरक्षित आ गई तबे बुझी जे रहुआ अच्छा से बानी। आना तो रास्ता में कब का होला ई तो केहू के पता भी ना चलेला। तो ऐसे हम अब आ गई घरे। ई हमर मकई के खेत बा, आई हमर बधार बा। नमस्कार, जय हिंद।